भळती ती 4 वाजता, ऊ ई मोदी बंद करनाको। आतच भळच बिचारी बोलच। हा, वखतीच गचप बेसेनी महाराज। हा। पाणी भरतुई गचप बेसेनी। पाणी भरतुई गचप बेसेनी। निंदाणतुई गचप बेसेनी। निंदाणतुई गचप बेसेनी। लकडीन जातुणाई गचप बेसेनी। लकडीन जातुई गचप बेसेनी। बाटी करतुई गचप बेसेनी। बाटी करतुई गचप बेसेनी। लोकूर फळी चोरतुई गचप बेसेनी। हाव नी, गचप बेसेनी, कोई आव जाय काई, कोई आव जाय काई। हा। हा, धोणो धोतुई गचप बेसेनी। धोणो धोईन एकलीच रच ऊ। एकली गचप बेसेनी ऊ। का? ओ भाटातीच बोलू करिये ओ। काई किया? ओ कपडा सडपूच करिये अन भाटान केवूच करिये। सु। सु। हाव, कतीच गचप बेसोनी, बोलो। कोनी, आप बेजावच गचप। महाराज लोक काई केरेच, काई गरज छे हमेन, बोलो। हा। वा। सुंदर असो हमार देवीदास महाराज आम्हाला कार्यक्रम किदो। मस्त। दो दिन का जग में मेला, सब चला चली का खेला। शाबास। कोई हाथ पसार के आवे, हाँ। कोई गठड़ी बांध सजावे। जरूर। केवढा सुंदर पॉइंट छ। एक नंबर। कोई गठड़ी बांध सजावे। कोई हाथ पसार के आवे। कोई हाथ पसार के जावे। जरूर है। कोई हाथ पसार के आवे, कोई गठड़ी बांध सजावे। हा। आणि येत सजार छ। जरूर है। सजार छ ईज वेळा छ। हाव। सजार घडी दुसर छेनी। छेनी। गठडी म्हणजे कशेर गठडी? कशेर? आछो काम करिया, आछो वागन जाया, आछो मिठो दाग बोलिया, सेती गोडी गुलामीती वागिया, सेती सही सलामती वागिया। हा, हा। आसे नामेर कर्मेर गठडी आपले सोबत छ। शिवा। कर्मेर गठडी? सोबत छ। मारे? हा। सोबत छ। जरूर। पण कर्म देती झोले, तेथे कोणाचे न चाले. वत केरीच कोनी चालेवाळो करन भजन कच। काई? कर्म देरो झोलो वत। देरो झोलो वत। कर्म देरो झोलो वत। कर्म देरो। कर्म देरो झोलो। वत केरीच कोनी चालो। केरीच कोनी चालेवाळो महाराज। हा, हा। हा। वा। ये साते आली। आली या वळंगा शालडंग धरू। नाही तर संसारू जाईल लया। नाही तर संसारू जाईल लया। हा। कोणाचे मायबाप, कोणाचे गणगोत, मृग जळवत जाईल लया। शाबास। मृग म्हणजे काई? काई? मृग, मृग। हा। मृग म्हणजे हरणा। हा। जळवत म्हणजे तडको। शाबास। अन वो हरणा देखरोच, अन वो तडकेर झाळ वन पाणी नाही दिसारीच। वा। जुजू तडकेर झाळ दिसारी, जुजू हरणा धासरोच। हाव नी। जो हरणा धासरोच, हाव। जो झाळ पर पर, पर पर, पर पर, पर पर जारीच। हाव। मृग वा। जळवत जाईल लया। शाबास। विषयाचे समसुख बेगडांची भावली, आहा। भ्रमाची सावली जाईल रे भ्रम। भिया बकमाणार हुबोच। हा, हमारो प्रेमी, हा। हरिभक्त पारायण, हमारो साळो इंदूर समिती, नरेंद्र महाराज लिंगापूरकर इंदूर समिती दिशे 1 रुपयारो बहुमान हो, धन्यवाद। मस्त दिनो साळो। साळो मस्त दच महाराज। भकम पडेच प्रभाती आज। फर्निचरेर काम करच। दे दनी। हाव नी। हा। भकम पिसा दच तू। चालो, कर्म। कावा? काई काई काम करेर छ? काई रे? रामराव बापूना छोडो कोनी कर्म। भाई वा। पेनारे जन्मे वावगे दे कर्म। भाई वा। उठ ताळी चालो। कर्म देरो। काई वेगो? आपले सारू वघाडो रेगो। हा। आपले सारू निराकारी रेगो। रेगो, रेगो। आपले सारू कुंवारो रेगो। हाव नी। तरी पण कर्म कोनी छोड। काई गरज रो? काई गरज रे? आपणे सारू कुंवारो रेर। आपणे सारू भूको रेर। ओन काई बाटी कोनी मळरी ती? हा। कपडा कोनी मळरे ते? काई कोनी मळरो? काई गरज रो? कर्म छोडेवाळो कोनी। हा। हा। वा। कर्म देती झोले। तेथे कोणाचे न चाले. कर्मेर गठडी सोबत छ जेर तेरे। हावनी। आछो काम करियो तो आछो काम सोबत ले जावचो। जरूर है। बुरे काम करियो तो बुरेच काम तमार सोबत आवळ। हा। वा। खुदे आदम को खुदा मत कहो। आहा। आदम खुदा नहीं है। शाबास। लेकिन आदम से नूर खुदा जुदा भी नहीं है। शाबास। एक मुसलमानेर कुंडा, हाव। एक अल्ला भजच अल्ला। वाह। अल्ला अल्ला करन अल्ला, अल्ला, अल्ला ओर सर्व जाव। हमार तो तळावेम पडगे। तळावेम पडगे। सेवा भाया। सेवा भाया। नेमकाच उठन आयो ना आयो। सेवा भाया नेमकाच मंदिरेर बार निकळो। हा। सामकी याडी। सेवा भाया होटो फरगो। सामकी याडी नेमकाच निकळी ना निकळी। जेता भाया सामकी याडी वापस चलेगी। जेता भाया आधी वाटे प आयो क ना आयो। हा। याडी ये, याडी घर बेटी वेरी। जेता भाया सामकी याडी होटो। मार शेजारी घर, एक घर छ मार शेजारी। हा। अन ओर नाम पंढरी चव्हाण छ। मस्तच। ओर नाम आशाबाई छ। युट्यूब चालूच, पंढरी चव्हाण काई घर युट्यूब सांभळो। पच काढच आपणो दळिया। ओर जणीर नाम आशाबाई। हा। आ ओर जको आंगेम आव। हा। आ म को रामराव महाराज खेलो कोनी, धुजो कोनी, लिंबू तिंदू काटो कोनी, दोरी धागा घालो कोनी। आहा। अन तार आंगेम कु काई आव को बा? को? वो खेल। खेलू। आहा। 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 सैल्या। सैल्या म्हणजे? सैल्या म्हणजे सैलानी। देख, खेळणो देखो। सैलानी घुसगो ओर आंगेम। सैलानी भरागो। लोक बुडे वेगे तरी देव घुसो कोनी महाराज, काय रोज? हा। सैलानी घुसगो आंगेम। सैलानी आंगेम घुसगो। अन बाई क। बाई क। आहा। सैल्या। आहा। हा। सैल्या। सैल्या। पाणी पिला। आहा। सैल्या। आवगो माटी। अन बाईर सक्को धणी चलाव। सको म्हणजे लोकून चुलत छ काई? हा। ओर सकोज मालक चलाव आंगेती। आयो मालक। अन बाई घरेम खेलरी। बाई हुंड्यांग बेसगो। ई खेते माईती चलाव। हा। अन बाई खेलरी। आहा। अन बाई हुंड्यांग बेसगो। बाई हुंड्यांग बेसगो। आणि बाईन केरो। बाईन केरो। बाई खेल। आहा। आहा। जन ये बापडी ओरीच बापडीन केरो कया। मांग याडी काई चावच कया। कुकडो काटू। हा। बकरा काटू। बापडीन याडी केरो। बापडीन याडी केरो। कया। जन हुशार माटी आयो। हा। तर बापडीर आंगेम सैलानी घुसगोच के लागो। हा। सैलानी प्ले जाणू लागो। सैलानी प्ले जाणू लागत। हा। हा। हा, हा। हा, हा। सैल्या। सैल्या। माटी गुंडाळो झोरिया। झोरिया गुंडाळ लिदो। कपडा घाल लिदो। कपडा घाल लिदो। बस स्टँडे बेटो। बस स्टँडे बेटो। एसटीम बेसगो। एसटीम बेसगो। सारी वाट संत्रा गोळी खाती की मळमळ होच करन। गाडीम बेटी जन कराई आंगेम कोनी आय। आंगेम कोनी आयो, सैलानी कोनी आयो, सारी वाट संत्रा गोळी खाती की मळमळ होच करन। बस स्टँडेप गाडी हुबरगी सैलानी। बस स्टँडेप गाडी हुबरगी। अन बाईन हाजरी आई। बाईन हाजरी आई न गाडी थैलीम चली। थैली गाडीम चली। थैली भुलागी गाडीम, गाडी निकळन चलेगी। गाडी निकळन चलेगी। बाईन हाजरी आई। बाईन हाजरी आई। आहा। आहा। सैल्या तो भुलागो। सैल्या तो भुलागो। पण बाई माटीन केरी। आहा। आहा। थैल्या। आहा। थैल्या। थैल्या। थैली चलेगी के लागो। माटी विचार पडो, थैल्या, थैल्या काई छ? हा। हनु वात न वेईचाय। हनु वात न वेईचाय। का बोलरो छु? कार? कर्म छोडेवाळो कोनी। आव। कर्म छोडेवाळो कोनी। तम जसे कर्म करियो, हा, वसो भोगणो लागी। वसो तमार पदरेम छ। जरूर। अन कतरा जन्मेर आत्मा संस्कार छ महाराज। हाव नी। अनंत कोटी बहु या देशे। वा, वा, वा। अनंत कोटी बहु या देशे। बहु या देशे। शाबास। तेव्हा ह्या विठ्ठले कृपा केली। वा। अनंत जन्मेरो पाप, हाव नी। अनंत जन्मेरो काम, जरूर। अनंत जन्मेरो कर्म। वा, वा, वा। हाई आत्मा सोबत लेन आयच जन याडी गिदेर माई की हमार। हाव, गिदेम किया। याडी? गिदेम की। देखो ज्ञानेश्वर महाराजेर परमाण, हाव नी। तुकाराम महाराजेर परमाण, अन मार याडी उर माथे माईर गीत। हा, एकती शाळा कोनी शिकी। एकती शाळा कोनी शिकी। हाव। कुणसी गाथा कोनी वाची। गाथा कोनी वाची। पोथी कोनी वाची। पोथी कोनी वाची। गीता कोनी वाची। गीता कोनी वाची। वो वाते उंदूर माथाम बेटी। वो वाते उंदूर माथाम। वा। वो काई क्या? काई की? तू किवेती आयो रे। भाई वा, भाई वा। वेताडू पामेरो। बोला, बोला, बोला। तू कदेती आयो रे। आहा। वेताडू पामेरो। किवेती आयो रे, वेताडू पामेरो। तू किवेती आयो रे, वेताडू पामेरो। वाह। तू किवेती आयो। वेतडू म्हणजे कुण महाराज? येतडू। वेतडू म्हणजे आत्मा। वायान जावाळो येतडू कोनी। हा, हा। बाशिंग बांधन जावाळो येतडू कोनी। बाशिंग बांधन जावाळो कोनी। कॅबिनेम बेसन जावाळो कोनी। हा, हा। डीजे नाचेवाळो येतडू कोनी। कोनी। हाव। ई वेतडू। ई येतडू। आत्मा म्हणजे वेतडू। हाव। जनी याडी की, तू किमेती आयो रे। येतडू पामणो। आजी काय की? हो। तोन जागो झाला देती रे। बाई। वकेडी रे परेसी। ए बोल, बोल। तोन जागो झाला देती रे। वकेडी रे परेसी। तोन जागा झला देती रे। तोन जागा झला देती रे। वकेडी रे परेसी। वखंडी हमार शरीरेर माई बाई वताई। बकम शिकामेली तार याडी तो। म्हणजे? गीत तो बकम शिकामेली तार याडी। डोकरीन बकम गीत आवते ते काई को? गीत बोलणू मार याडीन। भेन लोकुर याडीन गीत आयेच नी काई को, मार याडीन बी आवड ढेर। तार याडीन काय आव? गीत? देवीदास महाराज, इंदूर समती 51 रुपयारो बहुमान हियो, धन्यवाद। बेटी मन समती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। पण हमार शरीरेर माय वखेरडीर जागा कत छ महाराज? शरीर? हाई घर झाडाचा। हा। हाई घर झाड झुडन काढाचा। वा, वा। वो मायर कचरो भराचा। हा, वा। हम कत फेकाचा? वखेरडी, बरोबर? पण हमार शरीरेर माय वखेरडी जागा कत छ? अतरा कचरो छ आपणे शरीर? हा। कोण कोण झाला? तोन जागा झला देती रे। वखेरडी रे परेशी। वखेरडी रे। परेशी। आजी काय की? काई रे? तोन बेसन घाला देती रे। माघारी रो लुगडा। आहा। तोन बेसन घाला देती रे। माघारी रो लुगडा। तोन बेसेन घाल देती रे। मांगणी रो लुगडा। मांगणी रो लुगडा। युट्यूब वाळेर कमी काही बेजारी छ काय अबो? कशेन? युट्यूब वाळेर कमी बेजारी छ? जेवढी जाईस ओवढी फेरवून लागरो बिचाऱ्या। हा, कशी अरे, आप फेरच घंटा भरो। कती कशी बेटो तो खुर्ची जोकोण वटाळना कोण तू? अरे वा, आबच हुबरत जसे को। हा। मस्तच। ते जिकडं जाईल तिकडं फिरव दादा। अरे। महाराजच अवकाळी येते। कमल सिंग। हा। हमार नायकेरो बेटा तहसीलदार साहेब, नायब तहसीलदार साहेब इंदूर समती 101 रुपयारो बहुमान होतो, धन्यवाद। बेटी मन समती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात। तोन बेसन घाल देती रे मांगणी रो लुगडा। हा। ई लुगडा छ। हा बरे। ई जे चमडा छे नी महाराज, चमडा मत जन को। काई? कितवे मिनार बाद चमडा आयो। तोन बेसन घाल देती रे मांगणी लुगडा। लुगडा। झिनी रे। झिनीच्या दर्या झिनी। झिनी रे, झिनीच्या दर्या झिनी। वा। बेसेन घाल देती रे मांगणी लुगडा। तोन जागा झला देती रे वखेडी रे परेशी, वखेडी जागा कत छ महाराज, ज्ञानेश्वर महाराज? हा। झिनी रे झिनी। खावाचा जको पेटेम छ, पिवाचा जको पेटेम छ, तमाकू पेटेम छ, पुडी पेटेम छ, बोटी पेटेम छ, बाटी पेटेम छ, वखेडी जागा। बकमच पेटेम छे। हे ज्ञानेश्वर महाराज को। काई? आत्मा असे नाभिस्थानी. अष्ट पाकुळिका त्याची खेळ. अष्ट पाकुळिका त्याची खेळणी. आहा. ते योग बळे घ्यावे हिरोनी न्यावे दशम द्वारा. बरका बरकान सुकारो हमार महाराज तरी सांभळ रे को। हाई याडीर वात छ बापू। हा। ज्ञानेश्वर महाराज साधू संतेर वात जर पकडी वे तो ये पकडी। पण हम भूलना के हमार लोक। भुला गया हमार। हमार संस्कृती पर पाणी फरगो भ्या। हवनी। हमार संस्कृती सारी सत्यानाश वेगो। हमारी वाते भुला गया हमें। हमने कोईतरी जन रामेरो मामा पूछे। रामेरो मामा। किशन भाऊ चव्हाण, रेवाळ खंडाळा तांडा, इंदू समती 21 रुपयारो बहुमान हियो, धन्यवाद। बेटी मन समती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात। हा। हमने ना रामेर मामा। रामेर मामा पूछे। राम। राम। रामेर मामा। पूछे हमेन। पूछे हमेन। हवनी। ये वाते छनी महाराज। हा। तम गूगलेप जाओ, सर्च करो, रामाचा मामा कोण आहे, तमने मळ जाय। मळ जाव। पण ये मार याडीर माथे मायरी वाते तम लाख सर्च करो। मळ कोनी। मळेवाळे कोनी भैया। हा, हा। अजिबात मळेवाळे कोनी। मळेनी, मळेनी। तम अब रामाचा मामा कोणे यूट्यूब सर्च करो, योद्धा जीत रामाचा मामा आहे करन मळ जाय तमने। मळच, मळच, बकम मळच ढेर। खूप मळ जाय। चुलत मामा। चुलत मामा, योद्धा जीत। हाव। बोलणे घ्या। मामा मळ जाव। हं? बुकिया हिमाणी वारंगल, इंदूर समती 21 रुपयारो बहुमान हियो, धन्यवाद। बेटी मन समती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। जना ज्ञानेश्वर महाराज को, काही? आत्मा असे नाभिस्थानी, असते पाकुळिया त्याची खेळणी, हा, हा। तो योग बळे घ्यावे हिरोनी, बापू, तो न्यावे दशम द्वारा। जरा आरामेन रे, कांठाळी बेसगी लोक चमक जाय। आडे सुनीताबाई नाईक, नायकेर नानकी बोडी, इंदू समती 51 रुपयारो बहुमान हियो, धन्यवाद। राठोड धावजी नायक, इंदूर समती 51 रुपयारो बहुमान हियो, धन्यवाद। बेटी मन समती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। पण आत्मारो ठिकाण हा। नाभी कमळेम छ। वा, वा, वा। परमात्मा वत छ। हा, वा। जीव आत जर विय तो शिव आत छ। नागेंद्र हाराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय। पण जीव आत छनी। हावनी। तो शिव आत छनी। छनी। पण जीवे शिवेर भेट रामराव बापू किदो। हा। जीवे शिवेर भेट ईश्वर सिंग बापू किदो। जीवे शिवेर भेट सेवा भाया किदो। जो हमनेन तमनेन हमनेन जीवे शिवेर भेट करे शिवाय मळेवाळो कोनी। बीपी वाढ जाय महाराज, आरामेन को। केर? अतरा अरडायच के बीपी वाढ जाय, किडनी चले जाय। बकम दन बाकीच आपणेन आजी। आजी काय की याडी? काय की? तोन पाणी झाला देती रे। भाई वा, भाई वा। तोन पाणी झाला देती रे। हातेर झटके बंद झालंच पाहिजे ते। महाराजाकडे लक्ष दे। हातेर झटके। हो। लग्न झालं का तू? वाया झालं का वाया? वाया झालं का लग्न? हो, वाया। म्हणजे वाया कोनी हो? वाया कोनी हो? लग्न झालं। साळी गिळी हे का तुला? साळी मेवणी हे का? हा, मेवणी छ, साळी छे। मेवणी छ। हा, साळी छे। साळी छे। पुरणाची पोळी कळती का? भाटा? बाटी, बाटी? तेच। दळ्या खाल्लं का कवा, दळ्या? तुमच्या चिलवा कळते का, चिलवा? राबडी? हो। कहा की? का रे? तोन पाणी झला देती रे फुटेसे लोटा मा। वा, वा, वा। कान्होबा तुझी घोंगडी चांगली। हा, हा। आम्हासी का दिली वेगळी। शाबास। नव जाग फुटकी दिनोची। अवनी। नव जाग फाटकी दिनो। फाटकी दिनोची। जरूर। कान्होबा, तुझी घोंगडी चांगली, वा, वा। आम्हासी का दिली वेगळी? हा। कान्होबा तेरे, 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 तेरे। हो। हो, अध्यात्म छ भिया, हमार याडीर माथे माई जे वाते छ, जको ई सत्य छ, पण हम हमार संस्कृती पाणी फेक दिने। हवे। हम रामेर मामा विचारे। हो। हम सके मामान मामा कोनी केरे। हो। परभाती मुस्लिमेर कुंडा आयो। डबल रोटी ले। ओय, डबल रोटी वाले। जन बारक्यासो छोरा किये। हा। याडी मामा आगो। फाटक्या बुटाला डब्बल रोटी। हो, मामा। देशीच्या बाटलीला डबल रोटी। ए मामा, इकडे ये। हा, मामा केरे वना। मामा केरे वना। हावनी। आणि छोरा निंदे माईती जागी। हा। डबल रोटी वाळो गलीम बुमडी मारे, डबल है डबल रोटी वाले। आहा। छोरा निंदे माईती, यो मामा आगो। मामा आगो। वो सन्मानेन मामा केरे। हा। हम हमार मामान कोनी विचारे। वा। काई गरज छ रामेर मामा थीन येतीन हमने संबंध काई, तमने अशी वाते सर्च मळ जाय। हाव। पण म बोल रो जको बात। हाव। आता बेटे जको प्रत्येक लोक सर्च करो। शाबास। ये मारी याडीर वाते, मारी वाते जर तमने मळ जाय। हा। मळेनी महाराज। हा। आपणो रो म्हणजे अंधारेमा मिटा नाके। आपणो रो म्हणजे अंधारेमा मिटा नाके। आपणो रो म्हणजे अंधारेमा मिटा नाके। आहा। आपणो रो म्हणजे अंधारेमा मिटा नाके। वाते दुसरेरी चादळामा झटका नाके। वाते दुसरेरी चादळाम झटक नाके। झटक नाके हम। हमार संस्कृती कपडा। कपडा। हमार संस्कृती पग। हा। आणि वाते दुसरेरी। ओपनेम। कहूँ सा मामा तो कर रो माने। वाह, बहुत अच्छे। कर रो मानेरी रे, चार दनेरी। असे लोकुन माथे पवटा नाके। कहूँ सा मामा कर रो मानेरी। वा, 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 वा। कर रो मानेरी पण चार दनेरी। शाबास। वसे लोकुन माथे वटा नाके बडा। हावनी। हा? आणि हमार संस्कृती बुडा नाके हम। बुडा नाके हम। हमार संस्कृती। बुडा नाके। एक हमार शेजारी। काई? माटी सुंदर बोडी वळान लायो। एक नंबर बोडी। एकच नंबर बोडी। पीळ जरद। पीळ जरद। हळदेर गाढ बोडी। हळदेर गाढ बोडी। हा। पण दुसरो आयो। दुसरो आयो। भीम्या। सेरा नाकेर रवून। भीमा। हा, हा। काई मंग्या बोडी लायच रे? एक नंबर बोडी। एकच नंबर बोडी, पीळ जरद निवळ हळदेर गाठच। हळदेर गाढ बोडी एक नंबर। येन केणू नी हाव रे, आणि काई बोडीच बा, आपणे तांडेन बोडी शोभेसरीक बोडीच। केदेणू नी वन शेरा। केदेणू जरशेक शेरा नाकणू। शेरा नाकणू। जरशेक अंग काढ देणू। काई वेरो। पण वो काई किया? काई? आहा। ऐ। काहीच कामेर छेनी। निंदाळेन लगानी। निंदाळेन लगानी। ई करागो तो कोर बापेर घर निंदाळेन। जाण का ई सगाई किदो येचू। हा। निंदाळेन लगानी केला पचकळ पीळ जरद छ काईच। वा, वा, वा। एक हमारा जोडी लायो मनक्या। बळदेर। बळदेर जोडी लायो। एक नंबर जोडी। एकच रंग बळद। हा। धोळ रंगेर बळदेर जोडी। वा। एक रंग। एक रंग बळद। काई सख्या। आहा। काई भिक्या बळद लायच रे। एकच नंबर। खरायची मारतू आता हमें। शेरा नाकणू नी। शेरा नाकणू। हाव रे, बळद आपणे तांडे शोभेसरीक सगळ्या। एक नंबर बळद। एक नंबर बळद छ, जरशेक शेरा नाकणू नी। शेरा नाकणू। जन इकू किया। इकू किया। आहा। ऐ। काहीच कामेर छे। हुड। वो नागरेन लगान देख नी। इकरा नागर हाकालो तो को बळदू सोबत। कोनी काई? काई लोक वेगळेच बा। कारण काई? आपणो रो म्हणजे हजार। आढे अशोक हमार नायकेर वचेट भिया सामुती, म्हणजे उंदूर चिरंजीवी सामुती 501 रुपयारो बहुमान योच, धन्यवाद। बेटी मन समती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। आपलो बी छोरा हुशारी। आगे पकडल लोक होतो खिचडी। भाई वा, भाई वा, भाई वा, भाई वा। परा परा नवन डकरा लागे। अरे भाई। कती हुशियार रिय। हा, हा। लोक टांगे पकडन ताणी होटो खिचलिय। शाबास। दारू परा परान वोना डकरा नाके। वाते दुसरेरी चादळाम झाटका नाके। दुसरेरी वाते करन करन ताने हमार पीढ़ी बिगड़ा नाके भैया। हा। हमार पीढ़ी बिगड़ागी। बिगड़ा नाके हम। शाबास। केरी छोरा हुशियार जर विय। शाबास। घणो आंग जारोच कच रे, घणो आंग जारोच, येन कतीतरी गुताव। हाव। कतीतरी व्यसन घालो वोना। शाबास। लगा दिए हमार छोरान दारूर पाई। हावनी। लगा दिए हमार छोरान पत्ता रमेरो। हा। लगा दिए हमार छोरान मटका रमेरो। व्यसन। सेती जास्त ध्यान रकाड्यो तो अवलादे समोर रकाड्यो। आज कार्यक्रमेम तमार अभिनंदन करियो, तमार शुक्रिया अदा करियो, वाह, वाह, तमार कोटि कोटि प्रणाम करियो। सावली ताणी तमार नाम ले जाऊ मित्रो। हाव। पण आपण अवलाद जे छ, हावनी। वो अवलादेन आपण आंगडी अखड़ा। जरूर। कारण काई? भजन कछ। काई रे? दुसरा आपणो रो म्हणजे हजार नागे। भाई वाह। झटका नाके। देणारे जमानेरी अशी रे ती रीत। बाई पोरी बोलती ती ढवळे मा गीत। आज भुलाडी हम पाड नाके। आमिर भाई। झटका नाके। आंगेर काळ बी अवघड छ। हावनी। 2025 काळ बी खूप अवघड छ। अवघड। सेवा भाया 287 वर्षेर आंग केगो तो। हाव। अरे वाना वानारी बीमारी आहे। शाबास। कतेती आय करन के लागो सेवा भाया। कतेती? चिना पटाळेती देवी आये। वाना वानारी बीमारी आये। वाना वानारी बीमारी आये। घर घर डॉक्टर लोक वे जाये। घर घर डॉक्टर लोक वे जाये। बीमारी हात कोनी आवरे। वाह भाई वाह। राठोड गोविंद नाईक। हा? सनप सीतालाल नाईक, हिरापूर। इंदूर सामती, दोई सामती 51 रुपया। हा, 51 रुपयारो बहुमान हियो, धन्यवाद। बेटी मन सामती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात। 287 वर्षेर आंग जर सेवा भायार वात आज घडरी वे महाराज। हा। तो हमारो देव कहा छेनी? चिनापटणेती देवी आय। वा। वाना वानार बीमारी लाय। घर घर डॉक्टर विय। जाधव नंदिनी ताई, हमार नायकेर बोडी, इंदूर सामती 51 रुपयारो बहुमान हियो, धन्यवाद। बेटी मन सामती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। बदलगी जमानेरी रीत भुलगे। जमानेरी रीत भुलगे। बदलगी जमानेरी रीत भुलगे। बदलगी जमानेरी रीत भुलगे। बदलगी जमानेरी रीत। भुलगे पेनार ढावला गीत। भुलगे पेनार ढावला गीत। वा। आंगड्यार काळेम वाया हुये महाराज। एक नंबर वाया हुये। आंगड्यार काळेर माई? वाया हुये। वाया हुये। हा। हो? वा। पण वाया बी वसे हुये। एक नंबर वाया हुये। इज्जतेम वाया हुये। एक नंबर मोसरेर वाया रो। आणि सेवा भाया 287 वर्षेर नंतर वात को। हाव। वो लॉकडाऊनेम पण वाया हुये। लॉकडाऊनेम तो घणो सोपा वाया हुये महाराज। को काई? खर्च बचगो। असो मंडप लागो कोनी। हा। बँड लागो कोनी, ये कॅमेरा वाळा लागे कोनी। कॅमेरा उन तो मन वाटत जाळा लागे ते काई को लॉकडाऊनेम। दिसाल कोईच लगाय कोनी उंदून। लाऊडस्पीकरेन कोनी लगाय? लाऊडस्पीकर कोनी लागो, वराड कोनी लागो, अतरा लोक एक जागेप कराई बेटे कोनी। अतरा लोक एकी जागेप कराई? बेटे कोनी, वाया लागे रातेर 12 वाजता, 1 वाजता, 1:30 वाजता रातुणाच वाया लागे नी। आंगाडी साधारण मनक्या छिको। हा, तो सत्य छिक छ करन। सत्य छिक माना हमार गोरमाटी। लोक कामेन निकळे, मनक्या छिक दिनो की सत्य छिक छ करन क। हा। लॉकडाऊनेम दिसाल केनी छिकणी कोनी आई। केनी खासी कोनी आई। अन जर छिक दिनो मनक्या। हा। लोक कन थांबे काई भ्या? ए, 14 दन क्वारंटाईन। धासो, धासो, धासो बेटान कोरोना हेगो। वेगो, वेगो। 14 दन। 14 दन। हा। मन कोरोना हियो। महाराजन कोरोना हियो हमारे। सासी वात सेवा भाई टेजे बोलरूच। मन कोरोना हियो। वेगो। पण कोरोनार आंग काईतरी कर्म वाईट किदो महाराज मग? कर्म म्हणजे एके पेशंट 5000 रुपया लिदोई। 5000 रुपया पेशंट लगा दिनो पर पेशंट। पर पेशंट 5000। 5000 rupees. 5000 rupees. One patient. 5000 एके पेशंट। डॉक्टर। पण तीन सलाईन लागो की चार लागो? 5000। 7 लाख रुपया कमायो। कर्म भरागो। येन कोरोना यो 5 लाख होटो चलेगे। पाटी भरागी पूर्ण। हा। पूर्ण पाटी भरागी। एकही अक्षर लखेन शिल्लक जागा छेनी। हा, कागद भरागो पूरो। पूरो कागद भरागो। हा। आसो भगवान लाठी मारो। आसो लाठी मारो। एके ठोकाती कोरोना मन हियो। 14 दन खोलीम कुंडायो भगवान येन। 14 दन खोलीम कुंडे। कुंडायो तो कुंडायो। हा। येन घरेर बाटी पाणी काई कोनी देरे येन। काईच कोनी देरे। महाराजणी बाटी the येन। मन the baati ढेर। हा, येळून बाटी भांद लकडीन। आवडा मोठो येळू ल। अन खिडकी माईन बाटी the येन। ओन बाटी बांध। हा। अन खिडकी माईन the. एर जर मुंडो पर येतो लारती ढुसणी मारे लकडीती। हाव नी महाराज। पण कन कोनी आई। कन कोनी आई। बाटी दिनी कोनी। कुण केरोच पच? कोई केरी छेनी। कोई केरी छे? ई कोरोना शिकायो। कोरोना शिकाय तो शिकाय, उंदूर आंग या याडी शिकाई। हा। सात हळो काई कारो दिवेलारो। ए बोल बोल। सात हळो काई कारो दिवेलारो। काई कारो दिवेलारो। सात हळो काई कारो दिवेलारो। सात हळो काई कारो दिवाडारो। कुण केरो छाई, कुण शिकायो? कोरोना। कोरोना शिकाय। केर वात? सेवा भायार वात। वा। पण संत छेनी काई? छ। जे का रंजले गांजले, हा, ते मनी जे आपुले, शाबास। देव तेथेच जडावा. जरा कमी, कमी। हवं। जे रंजले गांजले। हवं। म्हणजे वखेलडीम।